त जय जोहार संगवारी, संगवारी हो, विंटर का सीजन चल रहा है, तेकर दही जाड़ में कुड़कुड़ासी लग रहा है। त मैं हा अपन बर लेके आए हूँ नवा नवा फैशन, हमर छत्तीसगढ़ी स्टाइल में संगवारी हो। The beautiful, the gorgeous, the classy, fire, fire. Let's begin. हरे गोदरी फैशन, जो बहुत ही ट्रेंडिंग में चलत है, अभी नवा नवा आहे निपोर के। अगर आप मन ला ज्यादा जाड़ लगत है, तेला बिछा के सुत घलो सकत हा। ये हरे रजाई फैशन, जेमा आप मन ला थोड़ा सा गरू लग सकत है, लेकिन रद्दाक ले गिरोगे तो आप वहां पे सुध भुलाओगे। ये हरे कंबल फैशन, जेमा आप मन कंबल लगा के बहुत सुंदर तरीका से रेंग सकत हा, छंदाओगे बिल्कुल नहीं। इसमें आप करिया प्लास्टिक को पूरा अपने शरीर में ढकोगे, हाथों निपोर के घाम का बढ़िया झूरेगा। ये है जाली फैशन, जेमा आप मन जाड़ के साथ साथ मछरी, कोतरी, चिंगरी सबो ला धर घलो सकत हा। ए हरे हलर हलर फैशन, जेमा आप मन दू ठन बाल्टी धर के हलर हलर रेंगे। कार्टून फैशन, अगर आप मन ला ज्यादा मात्रा में जाड़ लग रहा है तो इसको निमगा जला के आप लोग ताप सकते हो। ए हरे कंटपिया फैशन, जेमा आप मन कान अउ मुड़ी ला ऐसे किटकिट ले बांध के रेंग सकत हा।